बाबू तारा खातिर हम का करी दे तू चुपचाप रहब। बताओ बताओ हमरा के खाली पापा को बाप खेला कितना बुड़बक बा। का कइले बारे? अपना बियाह के केसेट में हमार फोटो नहीं खाली आई। बाबू तारा खातिर हम का करी दे तू चुपचाप रहब। बताओ बताओ हमरा के खाली पापा को काहे परेशान बारे रे? अरे देख ना एगो मुर्गा पोसले रही, ओकरा चौकी में दाब के रखतनी तो उ रहते नहीं छे। कबो छत पे भाग जाता, कबो खेत में भाग जाता। अब ते ही बताओ ना अब हम का करी। तो काट के खा जो। अच्छा का करती बाकी ओइ जे रही, फिर काल पीछे से तनी कलिए जाई।